15 नगरीय निकाय चुनाव बर 1733 उम्मीदवार मन दाखिल करिन नामांकन। भिलाई म सबले जादा 439 लोगन करत हे उम्मीदवारी। शहर सरकार बर 20 दिसंबर के होही मतदान। बैकुंठपुर विधायक अउ संसदीय सचिव अंबिका सिंहदेव कोरिया के नेता मन के आगू हाथ जोड़ के समझाइश देत हुए आइस नजर। नेता मन बैकुंठपुर अउ चरचा निकाय चुनाव के करत रहिन बहिष्कार। जिला के संग अन्याय नइ करे जाय के बात कहत अंबिका सिंहदेव देवत हे समझाइश। धान खरीदी शुरू होए के संगे संग रायपुर, बिलासपुर समेत कई जिला म खरीदी केंद्र ले धान उठाव होइस शुरू। खरीदी केंद्र ले जल्द उठाव शुरू होए ले किसान मन ल मिलही राहत। बलौदाबाजार एसपी अउ आरक्षक के ऑडियो वायरल होए के बाद गृह विभाग तत्काल करिस कार्रवाई। एसपी एलेसेला समेत कई पुलिस अफसर मन के गृह विभाग करिस तबादला आदेश जारी। जशपुर जिला के बगीचा विकासखंड म पदस्थ बीईओ मनीराम यादव के विरोध म महिला स्व सहायता समूह के सदस्य मन खोलिन मोर्चा। बीईओ के खिलाफ महिला मन कमीशनखोरी के लगाइन आरोप। रेल यात्री मन बर जरूरी खबर। संबलपुर टिटलागढ़ सेक्शन म दोहरीकरण परियोजना के चलत चलत हे काम, जेकर चलते 8 ले 15 दिसंबर तक कई ट्रेन रइही प्रभावित। एमा चार ट्रेन ल रद्द अउ 16 ट्रेन ल करे गए हे डायवर्ट। राजनांदगांव के मोहारा म मवेशी मन ल भर के कत्लखाना लेके जावत ट्रक ल पकड़े म पुलिस ल मिलिस सफलता। ट्रक म डेढ़ दर्जन ले जादा गौवंश ल भर के ले जाए जावत रहिस महाराष्ट्र। अंधियार के फायदा उठा के ड्राइवर होइस फरार। बिलासपुर म विदेश ले आए दू लोगन के कोरोना संक्रमित मिले के बाद दुर्ग म घलो नवा वेरिएंट ओमिक्रॉन ल लेके अलर्ट करे गइस घोषित। जिला म पाछू 6 दिन म विदेश यात्रा ले लहुटे हे 56 लोगन। एके दिन म मिलिस कोरोना के सात नवा केस। भाजपा नेता बृजमोहन अग्रवाल नगरीय निकाय चुनाव म भाजपा के जीत के करिस दावा। कांग्रेस के भूपेश सरकार ल बताइस गरीब मन के छत छीनने वाला सरकार।